भाटे रे मों आपे भगवान ने प्रगट करिया और भाटे रे मों भगवान ने प्रगट करन जीमाया। अरे। वही आ धरती है जठे करमो जाटणी है, भाटे रे मों भगवान ने चार भुजा प्रगट करन भगवान ने जीमणो पड़ियो। जीवण जी डूडी हा। अरे। जातरा डूडी, जातरा जाट हा, जेके कालवा गांव है नागौर जिले में। खमा। जिको रे घरे भगत रो जन्म होयो, जका रो नाम हो कर्मा जाटणी। अरे। और कर्मा जाटणी रो कालवा गांव रे कने नागौर जिले में 7-8 किलोमीटर दूरी माथे गांव है मोरोड़ गांव। अरे। जिनमें हऊ जाट परिवार में कर्मो रो ब्याव हो गयो। खमा। पण कर्मा भोळे दिल री जाटणी। अरे। कर्मो घरे आई। हाँ। आपरे पीर में, अन जेड़े कोई तीर्थ यात्रा माथे जावे गांव रा। अरे। कोई भलो मिनख उणे कह्यो कि आपणे बूढ़ा गांव में जीवण जी बाबो भगत है, अन हाथे लोकणी तीर्थ यात्रा में। हाँ। आओ बाबा जीवण जी थे ही हालो। हाँ, भेळा। जीवण जी कह्यो, हालूं तो परो, पण मारे तो ठाकुर जी री करणी पड़े सेवा। तो कि थारी बेटी बैठी, इने भळा दो ठाकुर जी री सेवा। हाँ। पूछ्यो, कर्मो थू ठाकुर जी री सेवा कर दे? अरे। कर्मो कह्यो कि बाबा थे भळाओ जेड़ी करूं परी। क्योंकि जाट समाज में बूढ़ो वे उणने बाबो री उपाधि दिया करे। अरे। कि बाबा थे भळाओ जेड़ो मैं। हाँ, सेवा कर देऊं। तो के सुबह बेगो उठणो। हाँ। अन पाणी ला, हाँ। हिनोन करणी। अरे। पछे पाणी ला, उण पाणी ने सोण, हाँ। अन पछे ठाकुर जी ने हिनोन करावणो। अरे। अन पछे भोजन बणा, हाँ। अन पहला इयो ने जीमावणा, अन पछे थारे जीमणो। तो ओ तो बाबा हूँ कर देऊँ। अरे। अब जीवण जी तो गया परा तीर्थ यात्रा में। खमा। अन कर्मो बेगी उठी, पाणी लान हिनोन करियो, पाणी सोण ठाकुर जी ने करायो हिनोन। अरे। अन बाजरी रो खीस बणा परो न थाळी भरन मेली ठाकुर जी जगे। अरे। अरे हमें बाबा भाटो कऊं जीमे हो? खमा। एक दिन निकलियो, दो दिन निकलिया, तीन दिन निकल गया। अरे। कर्मो के, भोळे दिल री जाटणी, कर्मो के, बापजी जीमो क्यों कोनी थे? हाँ। अरे थे मारे बाबे रे भरोसे मती रेजो। हाँ। मारे बाबू गया तीर्थ यात्रा में। अरे। वे पाछा 6 महीनों घरे आए। खमा। अन जेड़े थारे भूखो मरतो रे पाड़ा भेळा हो जाए। अरे। जीमो क्यों कोनी? हाँ। ओ कर्मो के तो जीमे कीकर, तो भगवान है। हाँ। इयो रे सहीजे पड़दो। हाँ, ओठ। पहला रे जमाने में बूढ़की माताओं पैरती ऊन रा धाबळा। अरे। तणी माथे धाबळियो पड़ियो, लेप रो पादरो करन ऊभी रही कर्मो। हाँ। कि ओ थारे पड़दो, थे जीमो परा। अरे। अरे भगवान चार भुजा प्रकट करी अन, अरे, वो खीस जीमिया। खमा। एक दिन नहीं, 6 महीना जीमिया। अरे। 6 महीनों यात्रा पाछी आई। खमा। और कालवा गांव रा लोग और जीवण जी पूछे के कर्मो थे ठाकुर जी री सेवा बराबर कीनी? अरे। के बाबा ओ थारे ठाकुर जी 3-4 दिन तो अणावड़ो घणी कियो। हाँ। अन हमें तो थाळों रे भराव जीमे, खीस वा कोठी है नी बाजरी वाली, खाली होण वाली थी। अरे। के गैली हुई है, कोई भाटो बाजरी खावे? खमा। अन मने 70 बर होया सेवा करतो ने। हाँ। मारे कनूं तो एक दिन को जीमिया नी। अरे। अन थारे कनूं जीमिया है तो मोने जीमान बता। बताओ। कर्मो खीस बणान तैयार कियो है। अरे। भगवान नूं प्रार्थना करे। खमा। कि हे भगवान, इतरा दिन जीमिया तो आज ही जीमो। जीमणो। नी तो ए गांव रा अन मारे बाबो मने झूठी मोनी कि आ बाजरी किनी बेच दीनी। अरे। किनी दीदी। हाँ। अन नी तो बापजी जीमणो पड़ी। खमा। भगवान ने नी जीमता देखिया। अरे। अन अजला जी वा कर्मो हुई बैठी, दातड़ो लियो हाथ में। अरे। भगवान ने कह्यो, का तो जीमो, नी तो थारे धके हड़ खान मर जाऊं। हाँ, खत्म हो जाओ। आए भगवान चार भुजा प्रकट करी। अरे। और वो खीस जीमिया, कालवा लोगों रे दर्शन हुआ और जीवन जी बाबे ने दर्शन हुआ। खमा। इतो विश्वास, इतो दृढ़। अरे। जणो के जब जब भार बढ़े भूमि पर आप लेवे अवतार। हाँ। अरे आ सांवरिये री महिमा ऐसी अगम अपार। पछे तो आपे काम करिया। अरे। मिनी वे ने। हाँ। एक दिन दही रे पारोटी माथो घातियो। खमा। दही साटियो जेड़े मिनी ने चेतो रियो कोनी। दही साटन रही। हाँ। अन मिनी देखियो हमें माथो बारे काढूं परो। पण बेटो माथो बारे निकलियो कोनी। हाँ। मिनी अठी अठी दौड़ी, वो पारोटियो घाल दियोड़ो गळे में। हाँ। जरे कोई भाठे रे आपड़ियो। खमा। अन वो पारोटियो फूट गयो। फूट गयो, पण गोंगो गळे में रह गयो। हाँ, बराबर फिटिंग रो। ऊंदरे रे बिल माथे गई मिनकी। हाँ। अन ऊंदरे बिल मूं माथो काढ़ियो बारे। बारे। ऊंदरे के मौसी, आज यो नई फैशन में की कराया? हाँ, नई ड्रेस पहरोड़ी ने कठे फिरो? तो के फैशन में कहूँ आवे, हूँ तो गी थी केदार। हाँ। कोंकण पैर न आई। आई। अन जीवड़ा मारना छोड़ दिया। पाप करनो बंद कर दियो। तो पाछा क्यों मरिया? हाँ, अठे क्यों आया? गी केदार। हाँ। अन बहती गी काशी। काशी। हमें अठे आई हूँ। पासी, पासी। पासी। हाँ। तो पाछा की आया? के मारे करनो पुण्य। हाँ, धर्म। धर्म। हाँ। इण बिल मों जान होमले बिल में परो बड़े। हाँ। तो रुपया दूं 1 लाख। पूरा। थारी हात पीढ़ी खपे तो खूटे कोनी। इण बिल रा ऊंदरा इण बिल में जाय। जाय। रुपया देऊं लाख, पछे बैठो बैठो खाय। ऊंदरो होशियार घणो वे। डोढ होशियार वे। ऊंदरे के मौसी, मने बहम लागे। हाँ। तो के बहम केनो, थैलो भरियोड़ो पड़ियो लाख रुपयो। हाँ, कैश पेमेंट। के ना, इयो थे हूकार, मने ठा है। हाँ। पण बहम इण बात रो कि इण बिल मूं इण बिल में जाणो। हाँ। भौं हाव थोड़ी है, थे भाड़ो घणो धोमो। अरे। अरे भौं थोड़ी भाड़ो घणो, आ किस्मत थाय। थाय। अरे भौं थोड़ी भाड़ो घणो, आ किस्मत थाय। अरे। अरे बिच में पड़ जावे बीजली ते लाख रुपया कुण खाय। बारे मरते ही बीजली पड़े, लाख रुपया किणने काम आवे? अरे। जणो है, मिनकी देखी ऊंदरा कब्जे आवे कोनी। मिनकी तळाव री तीर माथे। अरे। एक बुगलो बैठो। हाँ। घड़ी तो आंखों मीसे न घड़ी खोले। बुगले कह्यो, आज फैशन में आयोड़ा ने हदूर जाओ। हाँ। के हूँ तो केदार गीती, कोंकण पैरना ही जीवड़ा मारना छोड़ दिया। अने मारे करणा गुरु। गुरु। तो बुगले कह्यो, कठे रोता फरो? अरे। जण मिनी बुगले ने गुरु कर दियो। खमा। बुगले रे जोड़े ही बैठी। अरे। बराबर ध्यान राखे। खमा। बुगलो घड़ी तो आंख मीसे ने घड़ी खोले। खोले। पगों रे मों पाणी में कोई मछली धायणे आवे ने। अरे। का बुगलो फट झपटे। खमा। का मिनी देखी रे तिरण हारू तो गुरु किया। अरे। अठे तो बेटो ऊपर जो ही काम है। खमा। मिनी रे तो कही थी रोटी मेल तुमार कर दो। अरे। आंखों मीसन पछे वा मिनी रोटी रे मुंडो दे। दे। जण वा मिनकी केवण लागी। खमा। के ऊजल वरण गरीब गत, एक शरण दो ध्यान। ध्यान। हाँ, ऊजल वरण गरीब गत, एक शरण दो ध्यान। अरे। अरे मैं जाण्यो कोई संत, आ तो लपट कपट की खाण। जण के बिल्ली गुरु बुगलो कियो वरण ऊजळो देख। अरे। अरे पार किसी विध उतरे, गत दोनों री एक। जो गुरु सेला वाली बात। खमा। गुरु ने सेलो कोई गांव री बारे धूणी तापे। अरे। सेलो गयो बस्ती में फरवा। अरे। अलग अलग जगह। खमा। जेड़े हेठों रे बंगले जग जान उण सेले अलग अलग निरंजन। वा हेठोणी बारे आई। अरे। ओ, ए तो महाराज आया। खमा। वा मों कोई है पात्र लेन गई भिक्षा वास्ते। अरे। जेड़े उणे मकान री बिल्डिंग बणियोड़ो बंगलो। अरे। उणे झरोखे में एक पिंजरो न मों बैठो सुओ। सुओ। सुओ पढ़ायोड़ो। खमा। वो सुओ महाराज ने के, महाराज जी राम। राम। महाराज जी राम। राम। महाराज कनुरा फेरे अठी अठी। अरे। कुण बोले? खमा। जेड़े महाराज री नजर पड़ी उण पिंजरे रे माथे। अरे। ओ, वो तो सूवटो है। खमा। महाराज के भाई राम, राम। राम। तो कि महाराज जी कहाँ रहते हो? अरे। तो कि भाई गांव रे बारे है, धूणो तापे, मारे गुरु महाराज सामर्थ है। खमा। अन हूँ बस्ती सेतावा आयो। अरे। सुए के तो थारा गुरु एड़ा सामर्थ है। हाँ। एड़ा प्रवीण है। अरे। तो मैं इण बंधन रे मों हूँ। खमा। आजाद पंछी हूँ। अरे। इण पिंजरे में बंद हूँ। अरे। अन उण सुए के थारे गुरु ने पूछजो कि मारो बंधन कीकर टूटे। टूटे। के काले थारी बात पूछे न आऊं। आऊं। महाराज फर परा बस्ती में अन गया पाछा धूणे माथे। अरे। झोली मेल परी, महाराज रा पग दबावे। खमा। पग दबावते दबावते बात याद आई सूवटे आली। अरे। के बापजी आज हूँ बस्ती में फरवा गयो तो। अरे। हाँ, हेठों रे एक है बंगले रे मों पिंजरे रे मों सुओ बैठो। खमा। उणे सुए कह्यो कि थारे गुरु महाराज ने पूछजे कि मैं आजाद पंछी हूँ। अरे। इण पिंजरे रे मों बंद हूँ। अरे। अने वो मारो बंधन कीकर टूटे। टूटे। एड़ा सामर्थ वे थारे गुरु महाराज ने पूछन आजे। इतो कहतो वे ने महाराज ने एकदम होया बेसुध। खमा। आधो घंटो तो महाराज ने होश को आयो। अरे। आधो घंटे केड़ो नुगरे रो नाम दियो ने आप छाती माथे मुक्का भाया। देखो। हाँ, देखो भाई। अरे। अन आधे घंटे महाराज आंखों खोली। खमा। अन पाछो उण सूवटे रो नाम ही नी लियो। अरे। अरे केड़ो नुगरे रो नाम लियो। अरे। हमें गुरु महाराज जाता रे। खमा। वो बीजे दिन झोली फरवा गयो। अरे। हेठों रे बंगले जान अलख किया। खमा। तो सुए के महाराज जी मारी बात पूछी। अरे। कौन है? री आई उण सेले ने। खमा। के दुष्टी, हाँ। कहूँ बात पूछे? अरे। थारो नाम लियो। हाँ। तो मारे गुरु महाराज बेसुध हो गया, आंखों तरा दी। अरे। आ तो ठीक होयो, भगवान कियो, आधे घंटे होश आयो रो। अरे। ये मारे गुरु महाराज जाता रे। अरे। सुए सैन लख ली। खमा। सुए के महाराज थे तो मारे आटो मंगो न जीमो। जीमो। वो महाराज उठूं निकलियो धके। अरे। सुए पग कर दिया ऊंचा। खमा। माथो कर दियो नीचो। नीचो। आंखों तरा दी। अरे। अन ए ते जणो हेठोणी कोई उणे पिंजरे में दोणो पाणी देवण गी। खमा। सुए ने देखियो बेसुध होयोड़ो। अरे। अने हेठोणी जान हेठोणी के आपणे वे पिंजरे में सुआ है नी, वे मर गया। हैं? हैं, सुआ मर गया। अरे। अरे हेठे के मरियोड़ो जीव घर में नी राखणो। अरे। को उणे नौकर ने? हाँ, भोपिये ने। हाँ, भोपिये ने। अरे। देखो, बारे पिंजरो खाली करन आवे। खमा। नौकर गयो जान पिंजरो खोल ढकण यूं खाली करन ढूको ने। अरे। जड़े सुए तो भरी उड़ान। खमा। 9 2 11 ने 11 तिया। 33। 33। अरे। जिने सैन लख ली। खमा। उनी भवसागर बेड़ी पार है। पार है। जणो के सतगुरु सैन तरवारी दीनी, आ निश्चय कर लीजे। लीजे। अरे आदू राम सतगुरु जी रे शरणे जीवत मुक्ति कीजे। कीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। अरे। जे थारो मन कयो नहीं मोने तो दोष गुरु ने मती दीजे। दीजे। के बिना पाल भवसागर भरिया, घणा डूबा थोड़ा तरिया। लक्ष्मीदास जी महाराज के वो बिना पाल रो समुद्र है। अरे। मृत्यु लोक। खमा। और इने मों आ नाव है कई? सत्संग। आ सत्संग, आ जागण एक नाव है। अरे। और सत्संग मिल जावे, खमा। जागण मिल जावे तो और जगह जाने कोई फायदो है नहीं। नारायण जिनके हृदय में, सो कुछ कर्म करे न करे। अरे। कई नाव मिली जिसको अंदर, बहु नीर तरे न तरे। अरे। और नारायण जिनके हृदय में, सो कुछ कर्म करे न करे। लक्ष्मीदास जी के, बिना पाळ भवसागर भरिया, घणा डूबा थोड़ा तरिया। अरे। अरे गुरु खींवजी माली लिखमोजी बोले, गुरु वचन से उबरिया। उबरिया। अरे साधु भाई, बिना निमण कुण तरिया। आज जुगादे नमन पद भोटो, संग संतों री करिया। अरे। अरे साधु भाई, बिना निमण कुण तरिया। पीछे तक सभी भक्त बड़े प्रेम ऊं जय करो और जय जोर ऊं बोलो। जितरी जय री बो आवाज जाई, इतरी बो पाप नेड़ो ऊबो रेवे नी। जय ऊं घणा फायदा। अरे। जागण में जा, हासे जीव अगर जय परी बोलो, खमा। तो पहलो फायदो वो है कि अपनी जीभ है नी, आ पवित्र हो जावे। अरे। पण कई पूछे बापजी, जीभ मैली क्यां हुवे? खमा। मैली वे कोनी। सांसारिक जीवन जीवां दिन हैंग भाई स्याणों ने जबान माथी राखो, वो एड़ो न वो एड़ो न वो एड़ो न, जणो जीभ मैली वे जावे। मैली हो जावे। और जागरण में जान बड़े प्रेम ऊं जय परी बोलो तो जिब्या पवित्र। और जितरी बो जय री आवाज जावे, इतरी बो पाप नेड़ो ऊबो रेवे नी। और कई फायदा जय बोलणे ऊं, सांसारिक जीवन जीवो। अरे। दिन में अनजाण में पांच तरह रा पाप चढ़े इण शरीर माथे। खमा। हालो ने, जणो पगों नीचे कीड़ियों आवे। अरे। कीड़ियों ने कोई टाल टाल थोड़ी पो। का कीड़ियों ने कोई फूंको दे दे थोड़ी उड़ाओ। अरे। कीड़ी तो पग नीचे आई जणो मरे। अन एड़ो अनजाण में पाप चढ़ियोड़ो होवे, जागरण में जान बड़े प्रेम ऊं जय परी बोलो। अरे। तो वो पाप झड़ जावे। झड़ जावे। अन झड़न जावे कठे? अरे। बीजो कठे को जावे, जको जय नी बोले, उन्ने मों पड़ जावे पाछो हाड हप जाणो। हाँ, इण वास्ते सभाऊं निवेदन, एक बार बड़े प्रेम ऊं जय कर बोलो श्री धर्मपुरी जी महाराज की, बोलो श्री मोहनपुरी जी महाराज की, बोलो उमापति महादेव की, अपने अपने माता पिता गुरुदेव की। धन्य। अरे। जल्दी लिखे, भरिया ज्योंने भ्रम कोनी व्यापे, खाली सो खड़बड़िया। खमा। अपने बूढ़ियों री कहवत है कि भरियोड़ो कदी इजलके कोनी। आधो वे तो जलके। अरे। जिके रे मों मिनखपणे रा लखण है। खमा। मिनखपणे रा जिके रे मों गुण है। अरे। उन्हें थे दो है, हळका आखर कह दे तो वो माफ कर दे। अरे। क्योंकि खमियां तो बड़े ने हीज होया करे। खमा। महापुरुष लिख्यो भी है। अरे। भृगु ऋषि जी महाराज देवताओं री परीक्षा लेवण गया। अरे। ब्रह्मा जी भगवान खने गया। खमा। महादेव खने गया। अरे। और विष्णु भगवान रे जान सीधा बोलिए कोई छाती में लात भाई। अरे। भगवान विष्णु वारा पग झाटकिया। खमा। के थोरा चरण बड़ा कोमल है। अरे। मारे शरीर रा हाडका करड़ा है। अरे। अन मारे शरीर रे हाडकों री थारे पगों लागी तो कोनी। ओहो। अरे खमियां लखण उन्हें कहवे। अरे। कई खमियां तो बड़े को भली न ओछे को उत्पात। अरे। हैं, खमियां तो बड़े को भली ओछे को उत्पात। अरे क्या विष्णु का घट गया जब भृगु मारी लात। निमणता में तो फायदो। खमा महाराज। नहीं तो कह नी, एक हाथी जावे गजराज। अरे। और गजराज किने के? घणे हाथियों रो बळ वे। अरे। उम्र ज्यादा जीवे। खमा। जदी उन्हें मस्तक में मोती पाके। अरे। जिन्हें के गज मोती। खमा। माताओं बहनों बैठी थी, बधावणा गावे ने, बधावणे रा गीत गावे, जिनो माताओं बहनों गावे, गज मोतियों लेहों बधाय। अरे। वो हाथी उम्र ज्यादा जीवे, जिनो मस्तक में मोती पाके, जिने गज मोती कहवे। खमा। एड़ो हाथी जावे, लारे है अरुप जी, छोटा छोटा हाथी जावे। अरे। धके ऊंदरों रा बिल हा। खमा। ऊंदरो बिल मों निकलियो बारे। अरे। तेरे बेटी दिन रो काली पीली क्यारी कोंठल उपड़ी। अरे। ऊंदरे हाथी री धके जान हाथ जोड़ी। अरे। के थोरी हूंड अठीने नी, अठीने परी फोरो तो मारे मकान बसे परा। अरे। ऊंदरे बिल कितो हुए। खमा। एक हाथी रो पग पड़े 10 बिलों रो ठायो को रे। अरे। हाथी देख रे छोटो जीव है, परो कह्यो तो अठीने नी हालो, अठीने हालो। अरे। हाथी मोड़ खादो, ऊंदरे रा घर बसिया। अरे। अन ऊंदरो राजी होड़ो बाईपास दौड़ियो। आडोल। आडोल जान भळे हाथी रे धके हाथ जोड़िया। खमा। हाथी के रे हम भळे कहूं काम है? अरे। के थे हो मोटा। हाँ। अन हूँ हूँ छोटो। अन थे मारे छोटे रो कहणो कियो जो आज हूँ थोरे राखड़ी बांध थने धर्म भाई बणाऊं। अरे। हाथी के बांध दे डोरो। हाथी रे डोरो बांध ऊंदरे के भाई साहब कदी अब की परी पड़े। अबे। कदी काम परो पड़े। हाँ। तो थोरे नैनकी भाई ने याद करजे। हाथी देख रे, एणो मारे कहूँ काम पड़े। अरे। पण एड़ो कदी विचार नी करणो। नी करणो। हाथी इश्क रो अंधो होया करे। खमा। हाथी ने पकड़नो वे तो मोटो खाडो खोदे। अरे। माथे लकड़ियों बिछावे। अरे। उन्हें माथे रेत बिछावे। खमा। उन्हें माथे कागज री हथणी खड़ी करे। अरे। हाथी धके कोई मोटो खाडो, उन खाडे में पड़ गयो। खमा। बीजा हाथी तो हैंग गया परा। अरे। हथणी उठी ऊभी झर झर, आंखें में आंवू रा टपका पड़े। अरे। हाथी के यूं रोए की करे? हथणी के रोए न भळे कहूं करे, मन ठा पड़ गयो, मैं बिलिया रेवणो जोग है नी। क्योंकि हाथी हूँ हाथी बारे निकले कोनी। निकले कोनी। हाथी कह्यो हथणी ने, होच मती कर, लारले गांव में एक मारो धर्म भाई रे। अरे। उणने बुलान लेना। खमा। हथणी के थारे धर्म भाई ने हूँ तो ओळखूं ही कोनी। तो के थारे ओळखाण कहूँ, आधार कार्ड नंबर लेणो है? अरे। जाई जणो थारे कने हाथे आई रो। खमा। आ हथणी गी ऊंदरों रे बिल माथे ने हरूप जी है, दौड़न आयो ऊंदरो, आओ भाभी सा, आओ भोजाई सा, आओ भाभी सा, यूं मोळा की करो? अरे। के मोळा कहूँ, वेरे थारे भाई पड़ गया खाडे में। अरे। तो के उणरो टेंशन लो ही मती, मैं हमार आऊं। हैं? हाथों हाथ। खमा। हाथों हाथ तो को आऊं। तो? दिन रो तो है कुतियान, मिनियान, मोरा ही ग्राहक घणा है। अरे। मोने बहते ही बेटा झपट ले। अरे। अंधारो पड़ते ही आऊं। खमा। अंधारो पड़ते ही ऊंदरो आपरो परिवार लेन गयो। अरे। और हाथी ने कह्यो, थोरो नैनकियो भाई आयो रो। आयो रो, हमें होश करजो मती, आ रेत नोखणी हरू करो इण खाडे में। खमा। रेत मोय आवे जो मो थे फिरता रेजो। अरे। हागे जगह ऊभा मती रेजो, नहीं तो RCC वाला थंबा हो जाओ, पछे मोरो ही तोणिए आवो कोनी। घणा कम करे नहीं। घणा तो बूढ़ियों री केवत है कि माटी रा ही भूंडा हुवे। अरे। 1 घंटे हूँ तो खाडो भर दियो। भर दियो। हाथी है फिरतो फिरतो बारे आयो, हाथी बारे आन ऊंदरे रे पगे पड़ियो। अरे। जणो कवि है हरूप जी बड़ी सुंदर लेखनी लिखी है। अरे। कि निमणी में गुण अनेक है, नमीज गज री बैल। बैल। है निमणी में गुण अनेक है, नमीज गज री बैल। अरे। अरे नमण करी गजराज री, जकों री मूसे कर दी अबे। अबे। के नमो नमो गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। अरे। अरे नमो नमो गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। करिया। अरे घणो नमो इन सत री संगत में जिण में जाए सुधरिया। सुधरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। पछे गुरु महाराज ने वार वार नमस्कार है। क्योंकि मिनख जन्म ले खमा। अन गुरु नी किया तो मिनख रो जन्म अधूरो। अधूरो। गुरु बिना माळा फेरता, गुरु बिना देता दान। अरे। गुरु बिना माळा फेरता, गुरु बिना देता दान। और दान नहीं है काम का, तुम वासो वेद पुराण। कई राम कृष्ण से कौन बड़े, वे भी गुरु कीन। कीन। कई राम कृष्ण से कौन बड़े, वे भी गुरु कीन। अरे। और तीन लोक रा वे धणी, पण गुरु आगे आधीन। भगवान के खमा। कि धरती माथे अगर भगवान के मैं अवतरित होया हूँ नी, अबे। तो मोने गुरु करनी जरूरत पड़ी। अरे। इतनी गुरु री ऊंची उपाधि बताई। खमा। नमो नमो गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। अरे। घणो नमो इन सत री संगत में जिण में जाए सुधरिया। पछे इन सत्संग या जागण है। खमा। आपे बैठा हो इने वैकुंठपुरी के। अरे। सरगापुरी के। बीजो कठी सरगपुरी ऊपर कठी बणियोड़ी है नी। नीचे कठी सरगपुरी बणियोड़ी है नी। गोस्वामी तुलसीदास जी कह्यो, तुलसी विधि वैकुंठ की जो कोई पूछे मोय। मोय। नहीं, तुलसी विधि वैकुंठ की जो कोई पूछे मोय। अरे आ सत्संग ही वैकुंठ है, अवर न दीसे कोय। आईज वैकुंठपुरी। खमा महाराज। और गोस्वामी तुलसीदास जी तो कह्यो, अरे। घड़ी में आधी घड़ी आधी में पुनियाद। अरे। और तुलसी संगत संत री कटे करोड़ अपराध। घर घर सत्संग नहीं, नहीं घर घर गजराज। अरे। और सिंह सूरों रा टोळा नहीं, नहीं है चंदन रो वाह। और तपस्या वर्ष हजार की सत्संग की पल एक। अरे। और कोई बराबर नहीं तुले सुखदे किया है विवेक। इतनी ऊंची बताई। अरे। एक घड़ी। खमा। एक घड़ी में 24 मिनट है। अरे। इतनो टाइम नहीं मिले तो उणने आधा कर। अरे। 24 रा आधा। 12। 12 मिनट। और 12 मिनट ही टाइम नहीं मिले तो उणने ही आधा कर। खमा। 12 रा आधा। 6। 6 मिनट। और भागम दौड़ री जिंदगी है, 6 मिनट ही अगर जागण होने टाइम नहीं है, हवे। तो आंख झपकती रे ऑटोमेटिक। पलक। एक पलक झपके थी हाथ से सत्संग हुण ले जे थारी भवसागर हूँ बेड़ी। अरे देवताओं रा राजा है भगवान इंद्र। अरे। और इंद्र भगवान रे धके देवता लैन लगाड़ी ऊभा। वेटिंग में। वेटिंग में। अरे। भगवान नूं प्रार्थना करी, हे भगवान, मृत्यु लोक में धरती माथे एक बार मिनख जन्म परो दो। अरे। तो भगवान री संगत हुण आ जाओ। खमा। और संतों रा दर्शन कर लो। अरे। आप कितना भाग्यशाली हो, आपने भगवान मिनख बनाया और इण मिनख जन्म री देवता आशा करे। अरे। क्योंकि लिखियो, तात मिले पुनि मात मिले सुत भ्रात मिले युवती सुखदाई। दाई। अरे बाज मिले गजराज मिले सब साज मिले मन वाछित फल पाई। पाई। लोक मिले सुर लोक मिले विधि लोक मिले बैकुंठा जाई। जाई। और सुंदर और सभी मिले भाई संत समागम दुर्लभ भाई। भाई, संतों रा दर्शन करना। अरे। और आ जागरण होनो बहुत दोरो काम, हाव होरो हारो काम है नहीं। और सूरवीरों रो खेल है। खमा। इन वास्ते लिखियो है कि हर घर में जागरण वे नहीं। हो नहीं सके और हर घर रे धके गेट माथे हाथी बांधियोड़ा नहीं वे सके। गाड़ियों खड़ी कर सको, बोलेरो जैड़ी, स्कॉर्पियो जैड़ी, फॉर्च्यूनर जैड़ी, BMW जैड़ी गाड़ी खड़ी कर सको। अरे। लेकिन घर घर हाथी बांधियोड़ा नहीं वे। अरे सूरवीरों रा और सिंहों रा टोळा नहीं वे। खमा। टोळा तो हरूप जी होंडों रा वे, हवे। ऊँटों रा वे, अरे। बलदों रा वे, खमा। गाडरों रा वे, लेकिन सूरवीरों रा टोळा वे नहीं। और हर जगह चंदन नो बगीचो वे नहीं। वे नहीं। घर घर सत्संग नहीं, नहीं घर घर गजराज। अरे। और सिंह सूरों रा टोळा नहीं, नहीं है चंदन रो बाग। और के नमूं नमूं अन्न देव ने जिनसे ओदर भरिया। अरे। पछे अन्न देव ने वार वार नमस्कार है। रिपिया मिनखों कने घणे। हवे। लेकिन रिपिया खावण ने कोम आवे नी। पेट री जठर अग्नि है, वा शांत करणी तो अन्न रे सिवाय कदी शांत वे नी। नमूं नमूं अन्न देव ने जिनसे ओदर भरिया। अरे। अरे घणो नमूं सही भोण ने सौ दिस उजवाळा करिया। करिया। अरे साधु भाई, बिना निमण कुण तरिया। कई नमूं नमूं ज्योति स्वरूपी ने होय इंद्र ओलरिया। अरे। और झिलमिल झिलमिल मेहुड़ा बरसे भाई, नमण जठे जळ भरिया। ओ तो अबो नी सेतो है, जठने ढाळ होई उठने पाणी जाई। जाई। ताकड़ी रे सेळे में कोई चीज मेलो। अरे। जकी वस्तु है सेळो नमे। खमा। नमे जकी वस्तु हमेशा ही भारी वे। भारी वे। नमूं नमूं ज्योति स्वरूप ने होय इंद्र ओलरिया। अरे। अरे झिलमिल झिलमिल मेहुड़ा बरसे भाई, नमण जठे जळ भरिया। भरिया। अरे साधु भाई, बिना निमण कुण तरिया। ये कोई महाराज निकलिया। खमा। धकी कोई हियाळ बैठो। अरे। के महाराज पगे लागूं। खमा। महाराज होमी नी जोयो। अरे। हियाळ कियो, महाराज कदी कोम पड़े तो बंदे ने याद करजो। तो ही महाराज होमो को जोयो, एणु मारे कऊं कोम पड़े। अरे। धके गया ने एक पिंजरे में शेर बंद। खमा। शेर दाड़ कनी। अरे। महाराज पगे लागूं। महाराज ने मन में फॉर्म आयो, भाई शेर ही पगे पड़े, के भाई चिरंजी रहो। अरे। मौज किए जाओ। उणे शेर कियो, बापजी कऊं मौज करूं, थे ब्राह्मण हो, मारे टीपणो देखो के दिन मान देखो के? अरे। महाराज कियो, थारे दिन मान भाई मंगळ शनि तन भेळा लागोड़ा। अरे। उणे कियो, बापजी आजाद जीव हूं, इण पिंजरे में बंद हूं। खमा। अन आप आयोड़ा। अरे। अनवी मंगळ शनि नी उतरे तो बापजी कदी उतरे? अरे। महाराज के काई करणो? के बापजी इण पिंजरे ढकणो खोल दो। खमा। महाराज के रे कालो होयो, ढकणो खोलूं जणो थू मने खाई। अरे। के थोरे मारे बीच में भगवान, हूं थाने खाऊं कोनी। महाराज रो हियो पळक लग्यो। अरे। महाराज है ते जणो संत तो परमार्थी जीव है। खमा। दया आ गई। हिये में पळक लग्यो, क्यों तरवर सरवर संत जन सोता बरसे मेह। अरे परमार्थ रे कारणे सारूं धारी देह। महाराज ने दया आई जको महाराज पिंजरे ढकणो खोल दियो। खमा। शेर निकलियो बारे। अरे। दाड़ कीनी। खमा। महाराज रे ओने उग्या। अरे। शेर के महाराज थोड़ा ऊभा रेजो। अरे। महाराज के भळे हमें कऊं करे? खमा। के महाराज हमें एक बात है। अरे। आप कहता थने मंगळ शनि लागोड़ा। खमा। पिंजरे ढकणो खोलियो तो मंगळ शनि मने तो में उतर गया। उतर गया बापजी, उतर लागा किने? अरे। महाराज के भाई किने लागा? के महाराज थोने लागा। अरे। महाराज के भाई यूं कीकर, कोई धोळा मिनख पंच घणी बैठा, हालो उठे पंचायती परी कराऊं, फैसलो परो कराऊं। अरे। महाराज ने याद आयो हियाळ। खमा। फिर हियाळ के तो कदी अबकी पड़े तो याद करजो। अन ओ बेटो हमें पड़ियो न मारी झड़ाप तो हमें खत्म कर दे। खमा। महाराज कियो हालो शेर ने, के शेर कियो हालो, कईं मोड़ो वे कोनी अपने। अरे। हमें हियाळ री दर माथे गया ने हियाळ महाराज ने आवता देख गया ने हाथे शेर ने आवतो देख गयो। खमा। हियाळ के रे एक तो महाराज आगी में रोमा सोमा किया बोलिया कोनी। अरे। एक आ पळा भेळी लियोड़ी ने केड़ा आवे। अरे। कने आया ने हियाळ पगे पड़ियो, महाराज पगे लागूं। महाराज दोई हाथों हूं, चिरंजी रहो, मौज करो। हियाळ के रे महाराज पहल के बोलिया ही कोनी ना, हमें डोडा आशीर्वाद दे। अरे। महाराज रे कोई न कोई कोम है। खमा। अने हियाळ कियो शेर ने के मोमा थारे पगे लागूं। अरे। शेर के भाई मौज करो। के मोरे है जो मोमा आज थोरो न महाराज रो कीकर आवण होयो? खमा। शेर के भाई देख महाराज ने पूछ। अरे। कि महाराज पूछियो, महाराज कीकर आया? के भाई थारे मोमो होता पिंजरे में बंद। अरे। देखो मने कह्यो टीपणो देखो, मारे दिन मान देखो, जो मैं देखिया इने दिन मान। अरे। देखो वे वो तोड़ बाग कर जोड़ करी, जणो मैं कह्यो थने मंगळ शनि लागोड़ा है। ओ मारे घणो धोळी होयो। खमा। जणो मैं पिंजरे ढकणो खोल दियो। खोल दियो ना, हमें पंचायती पड़ गई, हमें ओ के मंगळ शनि मने उतर गया, उतरने लागा किने। अरे। उणे शेर कह्यो, राम राम जीतवा, थे महाराज कूड़ बोलो। अरे। थारे जिनोई पहरियोड़ी गळे में। खमा। अन महाराज थे कूड़ बोलो। अरे। मारे मोमो कीकर पिंजरे में बंद होता, हूँ कीकर मानूं आ बात? खमा। शेर के भाई होतो तो पिंजरे में। अरे। के मोमा थे कूड़ बोलो, जंगल रा राजा बाजो कूड़ बोलो मुंडे। अरे। के ना भाई बंद होतो। हूँ कीकर मानूं मोमा, इतरो मोटो शरीर, थे पिंजरे में कीकर आया? अरे। होता तो मने बड़न बताओ हालो। खमा। हमें शेर ने महाराज ने हियाळ तीनों होया रवोने पाछा। अरे। शेर बड़ियो पिंजरे रे मोई। मोय, मो बड़ियो भाई इयो बंद तो। के मामा अजे थोरे पूंछ न बारी दियो। अरे। जको को पिंजरे रो ढकणो लगेड़ो तो खुलो तो? अरे। के ना ढकणो दियोड़ो तो, तो देन तुम्हार करो शरीर मो आवे को आवे। खमा। दियो ढकणो आडो। अरे। के इयो बंद तो। के अजे मोमा मानूं कोनी। अरे। महाराज पूछियो, महाराज अठी आजो। खमा। वो पिंजरे ढकणो बीड़ी रे बाद में करनाळो लगायोड़ो तो खुलो तो? अरे। के करनाळो लगायोड़ो तो। तो हियाळ के फुर्ती मारो कन बाळो कन बाहर निकलियो, भड़ भोंग भेळा कर दे। अरे। वो के बेटा मंगळ शनि उतरियोड़ा, उतरने पासा लागे। खमा। अरे यूं मस्ताना काळ ले डरता गावे है वरे रा गीत। गीत। अरे दुनिया डरे ज्यांरी कहणी काई है, राम हो जावे भयभीत। भीत। अरे फकीरी कुण जाणे इन संतों री रीत। एड़ो तो सही दुनिया डरे। खमा। यां मस्ताना काळ ले डरता, काळ ही आगो रे। अरे। और काळ हूं कदी संत कदी नी डरिया करे। खमा। कदी डरे? संत इन संसार ने छोड़ जावे तो ये हंसता हंसता जावे। अरे। आपे संसारी रोवां ज्यों थोड़ी रोवे। खमा। है यां मस्ताना काळ ले डरता गावे है वरे रा गीत। गीत। अरे दुनिया डरे ज्यांरी कहणी काई है, राम हो जावे भयभीत। भीत। भगवान ने धूज नी छूटे संतों रे धके। खमा। क्योंकि संत है नी, ए संसार में धर्म अगर संत नी वेता, अरे। तो धर्म हलावतो कुण? खमा। राम जी री पहचान करावतो कुण? अरे। क्योंकि राम जगत के पिता है, संत जगत के पूत। पूत। और संत नहीं होते जगत में तो राम जात निपूत। अरे। हेठोणी नींद नी आवे। अरे। हेठोणी हेठों ने जान कह्यो कि देखो बारे कुण गली में हेला करे, एक थेपड़ी दे तो एक बेटो, दो थेपड़ी दे तो दो बेटा। उठे हेठ के बोली बोली हू जा। हाँ। भगवान नारद परा पूछने आया है, भळे बेटा देवण वाला कुण है? अरे। तो के बापजी ऊभा है कोई बापजी। हाँ। अरे बाबों कने कहूँ से मोने बेटा दे दे। अरे। उण टाइम हेठोणी कह्यो, हेठों खर्चो कहूँ लागे? लागे। मारे दो थेपड़ियों रा पिंडा रखियोड़ा। अरे मोटा मोटा। थेपड़ी एक दो देणी के थारो जीव नी रहे तो जा देना। अरे। हेठोणी की दो थेपड़ियों दीनी महाराज ने। खमा। महाराज री दिल आशीष लागी, जा बेटा। अरे। आज हूँ नमे महीने थारे दो गीगिया वे। वे। संतां रा वचन कदी खाली जावे को। अरे रघुकुल रीत सदा चली आही, प्राण जाही पण वचन नहीं जाई। अन आशीष लागे। अरे। वा ई दिल हूँ लागे। खमा। अन कोई हाय लागे। अरे। वा ई दिल हूँ लागे। हाय बड़ी गरीब की कबू निष्फल जाय। जाय। अरे मुए बकरे की खाल से लोहा ई भस्म हो जाए। हो जाए। महाराज री दिल हूँ आशीष लागी। अरे। नमे महीने उण हेठोणी रे बेळो होयो, बेळो दो गीगिया। खमा। हमें हेठों उठे कमी कानी। अरे। होने रा पालणा। खमा। रेशम री डोरियों। डोरियों। हेठोणी बिच में बैठी। अरे। घड़ी तो इण पालणे डोरी खोंचे ने घड़ी इन्नी खोंचे। टाबरों ने हिंडावे। अरे। भगवान देव ऋषि नारद जी पधारिया। खमा। हमें नारद जी आवता जणो तो हेठों रे घिरे आवता। जावता। अरे। हेठों रे घर रे मों बड़न ढूका ने वे टाबर हिंडता दीठा। अरे। अन एकदम ब्रेक लगाया भगवान नारद। अरे। कि बीजे रे घर में आयो रो कहूँ बात। अरे। जड़े तो हेठ बारी दौड़िया के बापजी पधारो, पधारो। के कहूँ पधारे रे, टाबरिया किणने लायो? अरे। कठी सोरी करन लायो? लायो। ओ के बापजी किणी सोरी को कीनी। अरे। ए तो दो थेपड़ियों रे बदले मिलिया। मिलिया। भगवान नारद घरिया उठूं लट घेर पासा। अरे। के मने जावा दे। अरे ऊभा रो, के मने तू जावा दे। अरे सा पाणी। अरे भगवान विष्णु कने जाने नारद भगवान लड़ना मोंडिया। अरे। के बापजी मरत लोक में एक ही सेलो है, वो ही थाने हावे कोनी। अरे। भगवान विष्णु कह रे, नारद होयो कहूँ, कहूँ घोड़ा करे? अरे। के घोड़ा बड़े कहूँ करे, थे कहता नी उणे किस्मत में बेटा लिखियोड़ा को है कोनी। हूँ देखन आयो कहूँ। अरे। दो टाबरों ने हिंडे हिंडता। अरे। अन प्रत्यक्ष ने प्रमाण नी कोई जरूरत है कोनी। विष्णु भगवान के नारद, आपों ऊपरला घणे बैठा किणे दे दिया वेला। अरे। कि आपों ऊपर भळे कुण है? खमा। के घणे बैठा है। यूं करते महीनो 15 दिन निकलिया। अरे। बात पोंतरो पड़िया। पड़िया। भगवान विष्णु यूं दियो पेट रे हाथ। अरे। अरे नारद मारो हाँ निकले। निकले। अरे नारद मारो हाँ निकले। अरे। के बापजी थारे पेट हावळे वे कीकर? कीकर? के जीवते मिनख रो काळजो लावे तो मारे पेट बाव ठीक वे। अरे। तो के बापजी ठहरो बस, यूं गयो न यूं आयो। आयो। हमें उण हागे हेर हागे नगरी में आया। खमा। नारद भगवान गलियों में दौड़े रे, कोई काळजो काढ़ दो, भगवान रो पेट घणो दुखे, हाप रो निकली दो, जीवतो काळजो काढ़ दो। अरे। हमें जीवतो कारीगर रो काळजो काढ़ कुण देव? खमा। अरे 500 रुपयो रो नोट सूटो करावणो, मिनख सूटा पया को दे ने। अरे। काळजा दे कोई? खमा। जड़े वे महाराज मिलिया। अरे। अरे नारद जी, यूं दौड़ो कीकर? कीकर? के भगवान रो पेट घणो दुखे। अरे। जको के जको कहूँ जीवते मिनख रो सहीजे काळजो। काळजो। महाराज सुरो निकाल बारे साइड काळजो सी लीजा, लीजा भगवान रो हाँ निकल जाए। अरे। काळजो लेन नारद जी गया बैकुंठपुरी में। अरे। भगवान विष्णु कह रे, भाई नारद, थू उठने गयो जड़े मारे पेट रो ओंटा आवण बंद हो गयो, हावळ हो गयो। हावळ हो गयो। हमें थू उठे जायो जटो पाछो देना। अरे। दौड़िया, दौड़िया नारद जी भळे महाराज जोन लिया पाछा। के बापजी थारो काळजो होतो जट फिट कर दो। अरे। भगवान रो पेट ठीक वे गयो। महाराज के दिया हुआ दान हम वापस में नहीं ले जाते, जाओ पंछियों को चुगा दो। अरे। नारद भगवान पाछा बैकुंठपुरी में गया। खमा। विष्णु भगवान पूछे, नारद कीकर? अरे। के बापजी कीकर? के कीकर कहूं रे गेला, काळजा देवण नी ताकत राखे, वे बेटा देवण नी ताकत राखे। राखे। थारे कन काळजो को तो उठे मरत लोक में रोतो फिरने क्यों कियो? थू ही काढ़ दे दे तो थारे कन। अरे। घरे गया। अरे। मोळा पड़ियोड़ा। अरे। लुगाई कियो, आओ आज एड़ा मोळा कीकर? कीकर? मुंडो उजरियो कीकर? कीकर? मुंडो कहूं उजरियो, आज मारो जीव होरो कोनी। अरे। तो के थारे कईं नींबू री शिकंजी बणाऊं? खमा। के हाँ, शिकंजी बणा दे। एक शिकंजी नींबू री लान पाई। अरे। अन के थारे थोड़ो भोजन? के रोटी रो नाम मती ले। ले। तो के थारे थोड़ी सावळ मूंगों री खीचड़ी बणा दो। बणा दो। बढ़िया सावळ मूंगों री खीचड़ी मों पावे घी नोख। अरे। बणान तैयार कीनी। खमा। थाळी परोसी। अरे। थाळी ले जान धकी मेली नी, एक गिराक सामी ले के मने हकरो को लागे, ले जा। ले जा। तो कहूं बणाऊं? अरे। खीर मालूपा बणा दूं। खमा। खीर मालूपा बणाया। अरे। एक मालूपे रो टुकड़ो तोड़ के मारे धकूं ले जा, मने हकरो को लागे। अरे। ये पद्म आसन में बैठा। खमा। बैठे बैठे हे सुंदरदास जी समाधि चढ़ा दी। अरे। समाधि चढ़ावे, जणो शरीर रो अंग हिले डुले कोनी। अरे। लुगाई जान नवज देखी। खमा। शरीर ठाडो दिए। अरे। इनके ए तो जाता रिया। खमा। अने रोणी मोंडी तो गांव रा हमें भेळा हो जाई। अरे। अने खीचड़ी ने मालूपा ने खीर ए मिनख जीमी। जीमी। ने पहला जीमो परा। अरे। खीचड़ी जीमी, मालूपा ने खीर वे जीमिया। जीमिया। अने थे जणो पेट कियो फुटबॉल वेजो। अरे। अने पछे रोणी मोंडी। खमा। अड़ोसी पड़ोसी होया भेळा। भेळा। अने अठूं सूर्य उदय होयो। अरे। हामले घर में जान दादू दयाल जी अलख लगाया, अलख निरंजन। कि भाई सामने रोणा पीटणा कैसा है? अरे। कि बाप जी सुंदर एकाएक लड़को हो। खमा। सुंदर खत्म। खत्म वे गयो। के रे मारे धूणे माथे आवतो वो? अरे। के हाँ बाप जी, वो बाबो खने घणा गोता खावतो। अरे। के रे वो तो मारो प्यारो सेलो है। खमा। दादू दयाल जी गया रे भाई बोला रो। अरे। ओ तो जीवतो वे जाई। मरियोड़े जीवतो होनो नाम माडे बोला रे। अरे। के फुर्ती करो। खमा। गोरी गाय रो दूध लाओ। लावो। पछे खीर बणाओ। अरे। मों काजू पिस्ता नोखो। नोखो। पछे कोंसी रो ताळो लाओ। अरे। हाथ कोई रेत हूं मोजो। हाथ कोई रेत हूं मोज न कोंसी रो ताळो। अरे। खीर हूं भर। खमा। और महाराज रे धके मेलियो। अरे। महाराज हुआ बैठा। खमा। बैठा हो अन वो ताळो होतो नी वो 21 कोई सुंदर रे माथे फेरियो। फेरियो। अन फेर मेलियो के भाई देखो। अरे। जीव रे हाटे जीव ने जाणो पड़ी। खीर पी। अरे। वो मर जाई, सुंदर जीवतो हो जाई। हैं आंख टाळो करे। अरे। के महाराज ऊपर हम पर जोवे। खमा। महाराज दादू दयाल जी करे, फुर्ती करो भाई, टाइम निकले। अरे। कोई नहीं बोलता देख। खमा। दादू दयाल जी ए सुंदरदास जी री माँ ने कह्यो। अरे। मारे लिए बेटे जैड़ी चीज। चीज। के माजी थे पी लो, बेटे जैड़ी चीज जीवती वे। अरे। अन बर 80 लिया है। खमा। हमें भळे जीन कहूं करो? अरे। के बापजी, हूं पी लूं। हाँ। पण मारे पछे ई डोकरे रा कहूं वाल होय? अरे। अन डोकरो हो जाए पेड़ी रा पामणा। पामणा। तो महाराज कह रे सुंदरदास जी के बाप ने। अरे। कि थे ही बर 85 लिया। खमा। 90 बर नेड़ा आवण ढूका है। अरे। थे पी लो डोकरा। अरे। के पी लूं पण बापजी पछे मारे डोकरी रा कहूं हाल हो? अरे। महाराज के थे नी पियो। खमा। तो सुंदरदास जी री लुगाई ने कह्यो। अरे। थूं कणो पछे लंबे लहर के हुरज आथम गयो, हुरज आथम गयो। अरे। थूं पहले ओ हुरज उग जाई पाछो। अरे। ओ भळे ब्याव कर ले। खमा। वा के बापजी, आंखों देखते मौत गळे लईजे कोनी। महाराज सुंदरदास जी, दादू दयाल जी के महाराज, थे कोई नी पियो। अरे। तो पछे पिए कुण? खमा। दादू दयाल जी के हूं पी लूं। पी लूं। के हैंग भेळा ई बोलिया के बापजी थे पी लो जणो भळे कहूं सहीजे। अरे। थारे बढ़िया है, हमादी बंधा देऊं, माथे जळे री नोंदियो साड़ों, सीपी बंद कर देऊं, थारे भंडारो। भंडारो। जीम लो, पी लो बापजी। अरे। महाराज वा ताळो भरियोड़ी खीर घट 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 पीधी। खमा। अन हैंग देखे महाराज हमें गुड़े, हमें गुड़े। अरे। खीर पीते मरता देख्या थे कि नहीं? खमा। सुंदरदास जी समाधि खोली। अरे। सुंदरदास जी महाराज ए साळ पकड़ दी दादू दयाल जी री। अरे। और घर बार रो छोड़ दिया। त्याग कर दियो। जणो सुंदरदास जी महाराज आ वाणी लिखी। अरे। कि गुरु ज्ञान बतायो। अरे। ओ जग झूठो लखायो। लखायो। ओ जग झूठो लखायो। अरे। जणो आत्मा में नैसो आयो। आयो। वांजिया सत भूले, अंकाश कबू न फूले। फूले। गयो कोई भगत नीलकंठ भगवान महादेव रे मंदिर में। हाँ, फूकजी जाड़ो। आन डोकरो होया राजी। हाँ। के भगत मांग। मांग प्राप्त। वो के बापजी कहूं मांगूं, थारे जसे जको दीदो। दीदो। डोकरे रे गळे में नाग हो 9 हाथ लांबो। लो। पकड़ा दियो, ले जा थारे न थारे पाड़ोइयों रे न हेंगों रे घणे। हाँ, थारे पूरे परिवार रे। पूरे गांव रे। हाँ। और लेन गयो। अरे। लुगाई कियो, आओ काळिंदर हार कठूं लेन आया? हाँ, हाप कठूं लायो? के गेली, ओ तो गॉड गिफ्ट है। हाँ। है कि भगवान रे दियोड़ो इनाम है। कि एड़ो इनाम ऊपर को चाहिए थी, पाछो देन आओ। हाँ। कोई धन माल लावता। अरे। ओ गयो पाछो। खमा। भगवान महादेव री स्तुति करी। अरे। भगवान भोळानाथ के, बोल भगत। हाँ। के बापजी, थे इण काळींदार ने कऊं करूं? तो? आ माया थोरी। पाछी लेवो। अरे मने कोई धन माल दो। हाँ। डोकरे बीजोड़ी झोळी में घालियो हाथ। अरे। हंक काढन दियो। खमा। के ले जा, घरे जा, पांच अगरबत्ती कर। अरे। और शंख परो बजाजे। हाँ। देखो तू मन में साई जिको ई थारे काम हो जाई। और राजी होयोड़ो। हाँ। हंक लेन निकळियो। खमा। घड़ी इण हाथ में लेन घड़ी इण हाथ में। अरे मंदिर में थे देखजो हंक पड़ियो हवेला। अरे। हंक धोळो धोळो दी जोणे हाडको वे। अरे। इणे के रे महादेव के तू मोंगी तो कोई घणी होई। होई। अन इण हाडके हूं कऊं होई। हाँ। जेड़े तो भगवान भोळानाथ नीलकंठ महादेव री आकाशवाणी हुई। अरे। के तू मन में सावतो तो कोई काम थारे हो जावतो। घणी वेतो। हाँ। अन हमें घणी वेई। होई। पण थारे मन में शंका वी है। हाँ। इण वास्ते थारे काम होई, उणो थारे पाड़ोइयों रे डबल होई। डबल होई। एक माळा मैं फेरी। फेरी थी। डोकरे ने राजी मैं करिया। मैं किया। अन पाड़ोई बड़े होरा होई। हाँ। न्याल होई। अरे। बजाओ ही कोनी। एलो। ओ हंक लेन गयो घरे। अरे। लुगाई ने कह्यो के ओ हंक गूदड़ों रे पड़ में गाद दे। हाँ, ऊंडो। कदी भूले पोंतरे। बजाजे मती। बजाजे मती। अरे। और तो थे गयो पर मजूरी करवा देसावर। हाँ, ऊंचा। गुजरात। हाँ, जीरे री बोरियो। अरे तू बरसात रो मौसम हो। अरे। थे जणो बरसात बरे मूसलधार। खमा। घास फूस री झोंपड़ी बणियोड़ी। अरे। जको वा टपके। खमा। लुगाई देख रे, भोळानाथ राजी होयोड़ा। हाँ। महादेव राजी होयोड़ा। खुशी होयोड़ा। अन हावी फोड़ा देखो। अरे। अरे पांच अगरबत्ती कीधी है। अरे। वो शंख निकाळ। हाँ। अन लुगाई भोळानाथ ने याद परा कर। अरे। अन दु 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 शंख बजाए। अरे। आंगणे रे मो होने री मोरो पड़े। अरे। लुगाई कियो, बापजी, होने री मोरो ने कहूं माथे में लेणी? हाँ, ई घणी लागे है। अरे बापजी, आकाशी झोंपड़ी है। हाँ। अन महादेव री मेहर हुई, पक्को बिल्डिंग बनने तैयार हो गयो। तैयार, पण पाड़ोइयों रे डबल वे। अरे। पूरे गांव में डबल माळे रा मकान। मकान। ओ 2 महीनों पाछो गांव में आयो। अरे। अन गांव रो नक्शो चेंज। चेंज। अरे। इणे कह्यो रे, कोई बीजे गांव में आयो रो। हाँ। आ लोकेशन यो चेंज कीकर लागे? चेंज कीकर है? इणे कह्यो रे, वो न मती, आ नीबड़ो हागे। हागो। आ खेजड़ी हागी। हागी। इणे कह्यो रे, वो न मती। हाँ। लुगावड़ी हंक बजा दियो। बजा दियो। अरे गेट माथे, झोंपे माथे जान हाको करियो लुगाई ने। अरे। हंक बजायो। अरे। लुगाई कह्यो, बजायो न कईं? कह्यो, भोळानाथ राजी होयोड़ा, हावी फोड़ा देखो। अरे। तो के मने दे शंख। हाँ, उली। लुगाई देखियो, धनमाल तो मैं घणी मोंगी। मोंगियो। कोई कमी राखी कोनी। पण पोंतरे में धीणो कईं मोंगियो ही कोनी। अरे। तो मारे घरा धणी कोई महादेव ने राजी कर, हाँ। कोई गाय है, भैं है, एड़ो धीणो मोंगता। हाँ, दूध दही। अरे असला जी, थोड़ी देर बैरी है, पांच अगरबत्ती कीधी। अने वो शंख लेन दु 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 बजायो। अरे। महादेव डोकरो राजी, आ भगत पुकिया मोंग। हाँ। वो के बापजी, कहूं मोंगूं? हाँ। मारे घर धके नौ बेरा खुद जाणा सही। एलो। 1 मिनट में जोणे बैठी JCB मशीनों लागी। हाथों हाथ। उणे तो नौ खुदिया। तो? अन पाड़ोइयों रे डबल वे। अरे। पाड़ोइयों घर धके 18, 18। 18, 18 बेरा। अरे। बेरको के बापजी, मारो एक मेंटल फ्यूज हो जाणो छे। अरे। अरे मारी आंख एक फूट जाणी चाहिए। लो। उणी तो बेटी एक फूटी। अरे। अन पाड़ोइयों रे घोरम घोर। डबल वे, भींतो पकड़े जाए। अरे। बेरको के बापजी, मारो हाथ कट जाणो चाहिए। अरे। उणो तो बेटी एक कटियो न पाड़ोइयों रे डबल हो गया। बेरको के एक मारो पग कट जाणो चाहिए। अरे। उणो तो एक कटियो न पाड़ोई हैंग थे तो डूला वे जो। हाँ, सोरंगा। अरे घर धके 18, 18 बेरा। बेरा। मिनख आपरे दुखूं दुखी नी है। तो? इतरो पाड़ोई रे हुखूं दुखी। दुखी है। कि आपणे तो किस्मत में दुख लिखियोड़ो है। हाँ। पण बेटो पाड़ोई होरी रोटी कीकर खावे? हाँ, रोटी माथे रोटी दे। हाँ, इण बात हूं दुनिया बहुत दुखी है। दुखी है। अरे डॉक्टर कने परो जावे ने, हाँ। तो ई के थने टेंशन है। हाँ। हमें टेंशन केनो? पाड़ोई रो हुख देख। अरे मिनखों रो हुख देखन बेटो टेंशन करे। अरे हाँ, ये पेट बाळो करे। हाँ। अरे पापी पुण्य कर सके नी, जीव जस नहीं लेत। लेत। अरे जैसे अड़वा खेत में, नी खावे नी खावण देत। अरे खेत में देखो अड़वो करो नी कोई। हाँ। नी तो वो है बीजे कोई बावड़े ने खावा दे। हाँ, जानवर ने। नी आप कोई खावे। खावे ही कोनी। जकी बात है। अरे। महात्मा लिखे है, खमा। कालों के महाकाल कहवावो, देवों में महादेवा। अरे। अरे मोय पुलो मोय जाल घणेरो, घर रो न्याव तो कुण करे? जो महादेव रो वाद्य यंत्र काई? डमरू। डमरू। डमरू ने आप देख लीजो, मंदिर में वेला डमरू। अरे। डमरू ने बजाओ जणो दोई पाड़े। भेळो बाजी। हाथे बाजी। वो डमरू के मरिए फसूरी लावे सांभड़ी, जिनसू मारो श्रृंगार करे। अरे। अरे बिसु ढाल मने धुंधुणे ने बोलूं तो ही मारे मार पड़े। मार पड़े। कालों के महाकाल कहवावो, देवों में महादेवा। अरे। अरे मोय पुलो मोय जाल घणेरो, घर रो न्याव कुण करे?